भोजपुरिया रंगोली प्रस्तुत करते हैं भोजपुरी दुनिया के सबसे दिग्गज गायकों को सिर्फ और सिर्फ अपने चैनल पर। अक्षरा सिंह। तो सुन, हम बुलाइबे नहीं किए, इधर आने का नहीं, मैंने ना बुलाया इधर आने का नहीं। मनोहर सिंह। अमित उपाध्याय। दर्द दिल के बढ़ा के गइल आइल हितई में वो अच्छा दिन खातिर बाकी हलफा मचा के गइल। आशीष बागी। तू का जनलू जे पंडिताइन आइल 4 दिन के कन्या बुझात नहीं के ससुर भासुर से